करते हैं। बंधुओं, आइए और हमारे मंच पर हम आपका हार्दिक अभिनंदन करते हैं। समस्त ग्रामवासियों की ओर से आपका स्वागत करते हैं। जय हो। हरि बोल। हे ठाकुर। बोल खल्लारी मैया की जय हो। हरि बोल। हे ठाकुर। कैसे? जय हो। क्या बात! ये देखो ना। वही तो। जय हो। क्या बात! बोल श्री सीताराम जी भगवान के जय हो। श्री गौरी शंकर भगवान के जय हो। अनंत बलवंत श्री हनुमंत लला महाराज के जय हो। श्री राम चरणारविंद चंद्रिका भगवत भूषण कलि पावनावतार गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जय हो। बोरसी पावन धाम के जय हो। विश्व वंदनी मोर भारत माता के इकलौतीन बेटी, मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन हरियर कोरा, पावन धाम, पावन नगरी, पावन माटी, बोरसी के पावन धरती ल प्रणाम करत, गांव के गलियारा में जतका धुरिहा ले मोर कका के साउंड लगे हे, ए प्लस साउंड, जतका धुरिहा ले सुनात होही, ओतका धुर के चर अचर सचराचर जम्मो जीव ला, चर अचर सबो जीव ला, प्रगट अप्रगट समस्त चेतना ला प्रणाम करत, वंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, चीतम खार, कोलदा, खल्लारी, जिला महासमुंद के डहर ले सादर डंडा सरन धोकर के सबो झन के पौरी ल पांव परत हंव दाई। निवेदन पूर्वक प्रार्थना हे, ददा मन ल घलो पलगी करत हंव। कहां मोर ददा ल देखे जाहूं ददा? आज चार दिन होगे घर ले निकले, हमर ददा के मुहूं ल नइ देखेन हम। हाँ। अउ लगभग 28 तारीख के जाहूं मैं घर। ओतके दिन तक के कार्यक्रम बुक हे। एकर सेती तुमन ला ददा समझ के अउ तुमन ला दई समझ के डंडा सरन पांव परत हंव दाई। तुम सबो झन के मया दुलार मिले, ददा मन घलो आशीर्वाद दव। आवव, ज्यादा समय नइ हे। पोषण निवेदन करहूं गोस्वामी जी महाराज ला, लिखे बर के दिन लागिस बेटा एला रे? एला लिखे बर के दिन लागे हे? 2 साल 7 महीना 26 दिन। हाँ। एकर लिखइया ल के दिन लागिस? 2 साल 7 महीना 26 दिन। ओतके दिन एकर लिखइया ल लागे हे। अब ये ठाढ़े रही ते 1 घंटा म कबे के? ओकर बबा ल होही गा। भाई कैसे कब? अरे एकर लिखइया ला 2 साल 7 महीना 26 दिन ओकर लिखइया ल लागे हे। त कति करल कबे ओकर 1 घंटा म जी? ओकर वंदना नइ होय, माँ कसम नइ होय। कहाँ होय गा वंदना नइ होय गा? तब ले अलवा जलवा खदर मदर सकबो ततका ल कबो। नहीं, आवो। गोस्वामी जी महाराज ले पूछिन, महाराज, अरे अपन ददा के माटी दे बर नइ गिस ओहा, कोन हा? दुनिया चलाने वाला भगवान हा, अपन ददा ल माटी दे बर नइ गिस। अरे ओकर दिगना हवन में नइ गिस, ओकर दसकरम में नइ गिस। अरे वो चिरई अइसे का बूता करिस? वो चिरई हा अइसे का बूता करिस महाराज, कि अपन मई हाथ में राख के ओला सायुज्य मुक्ति दिस? कारण बता महाराज किस। का कारण हे? वो चिरई अइसे का बूता करिस, जेमे अपन मई हाथ में राख के सायुज्य मुक्ति दिस? आवो भैया, जटायु प्रसंग हे। जटायु जी महाराज अइसे का करिस? अरे, जे मांस के खाने वाला हे, ओला भगवान अपन लोक में भेजिस कका, तोला मोला नइ भेजही जी? हाँ। भेजही, लेकिन अदर कचर करबे त नइ भेजे। हाँ। जटायु जी महाराज धर्म के सेती अपन आप ला आघू कर दिस, दूनों ठन डेना ल कटवा डारिस, रावण के आघू म जूझ के तब भगवान ला पाइस। हाँ। निवेदन करहूं भैया, जे अपन बहू बेटी के इज्जत करथे, ओला भगवान के कृपा मिलथे। हाँ। अपन बहू के इज्जत करे नइ जानिस कोन हा? भीष्म पिता हा। निवेदन करहूं आप सब ला, हाँ, अपन बहू के इज्जत करे नइ जानिस। अरे चाहतिस तो कहि सकत रहिस दुर्योधन ला, अरे करत हस ते गलत हे रे, अइसे कहि सकत रहिस हे, नइ किहिस तेकर सेती बान के सइया म सूते लाग गे। हाँ। हाँ कका, बान के सइया म सूते लाग गे। अब ये हा डेना कटाइस ते हा भगवान के हथेरी म आ गे। ये भगवान के कृपा हे। हाँ। आवव, इही प्रसंग में गोस्वामी जी महाराज के कलम का लिखिस? हाँ जी। करसराज सिर पर से वो कृपा सिंधु रघुबीर। जय श्री राम। निरखि राम छवि राम मुख। जय हो। अरे विगत भई सब पीर। एक तो वइसे गरमाथे, उपराहा में फांदा म लऊ चालू करथस। मर नइ जबो हमन का? अभीचे चेताय हों आयोजक परिवार मन ला। तुम आइट साइड में भैया बिल्कुल 11-11 ठन पंखा लगाओ। कहाँ हे पोषण? तोर दई पाँव परांव। मंडली वाला मन ला मार डारबे रे बला के। ये पार 11 ठन, ये पार 11 ठन, 22 ठन पंखा लगा। निवेदन करत हों, मैं भले भोग लूं, अवइया मंडली अउ झन भोगे। जय जय गणेश हरि ले कलेश। जय हो। अरे काट ये जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे ददा महादेवा। जय जय गणेश देवा। जय जय गणेश। हरि बोल। जय जय गणेश हरि ले कलेश। जय जय गणेश हरि ले कलेश। काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे ददा महादेवा। जय जय गणेश देवा। जय जय गणेश देवा। क्या बात है? ए ठाकुर! दौड़न ना। भादो चौथ अंजोरी निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति ला तोर बैठार के, मूर्ति ला तोर बैठार के। अरे मनौती मनाथे तोला रे दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। शरण में चघाथे तोला। ये हरे। शरण में चघाथे तोला। अरे लड्डू अउ खीर देवा। अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। गाड़ी तोर पर्वतिया हो। महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। अरे बता दे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया गे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। पेट मुड़ी तोर हाथी बरोबर, तभो भवन तोर बढ़िया गे। तभो भवन तोर बढ़िया हे, तभो भवन तोर बढ़िया हे। अरे मोर ये अंधियार जीवन ला। ए चेला। अरे मोर ये अंधियार जीवन ला तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया हे। महादेवा, जय जय गणेश देवा। ये जय जय गणेश देवा। क्या बात है? कर सरोज सिर पर से वो कृपा सिंधु रघुवीर। निरखि राम छवि धाम सुख विगत भई सब पीर। तब कहा कीधु बचन धरि धीरा। सुनहु राम भजन भव पीरा। अरे नाथ दसानन यह गति कीन्ही। खल जन सुता हरि लीन्ही। मोर ये अंधियार जीवन ला, मोर ये अंधियार जीवन ला तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। गाय तोर पर्वतिया हे। महादेवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश देवा। ये जय जय गणेश देवा। जय जय गणेश देवा। जय जय गणेश देवा। जय जय गणेश देवा। जय जय बोल केदारनाथ स्वामी महाराज की जय हो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। चलो, सब झन अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो। चलो जी। चलो जी, हैं? ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुचरणम्। गुरुचरणम्। मंत्रमूलं गुरुवाक्यम् मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुकृपा। चलो दुर्गा मैया ध्यान लगाओ। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तुते। नमोऽस्तुते। जला सको तो दीप जलाओ। अरे दीप जलाओ। ये दिल जलाना मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। अरे बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं प्रभु। कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तो। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजी लखन जानकी सहित नित। सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार। बोल लखन श्री रामचंद्र की जय। सुने भैया, वाह भाई। ये बोरसी के दाई ददा मन अइसे। सब्बो झन माई पिल्ला चमचम ले बइठे हे अउ ये भगवान के कथा ला चेत लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चेत लगा के सुनाथे। सुनाथे दादा। कतको झन बर जगह नी पूरी ते माँ कसम वहां भूलका डहान ले सुनाथे रे। जगह नी पूरी ते वहां भूलका भूलका डहान ले सुनाथे। लेकिन भगवान के कथा ला सुनाथे। त ये रमायन ला मन लगा के सुने अउ पढ़े ले का होथे जी? का जी? मोर दाई ददा हो, ये रमायन ला ना मन लगा के सुनबे। वाह भाई। मन लगा के पढ़बे ना, त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने अपन कट जाथे। वो रमायन बोरसी के पावन भुइयां म होवत हे। हाँ। जे गांव में रमायन होथे ना दाई ददा हो, कइसे? वो गांव हर रमायन के होत ले अयोध्या बन जाथे। सही बात। तो हमर बोरसी रमायन के होत ले का बन गे हे? अयोध्या। कहाँ जावे चारों धाम। वाह भाई। बोरसी ह तो तीरथ हे जी। तीरथ हे? हाँ। कोन ला? तोला। अउ कब के तीरथ हे जानथस? कब के? काली तीरथ हे। अइसे? रात कुन तीरिस। तीरिस। अभी तीरथ हे। रात कुन अउ तीरही। तहन काली अउ तीरही। तो ठेका नी ले हे। आजे भर तो अउ। हमू मन ल महासमुंद जिला के चीटम खार खल्लारी ल तीर दिस। सही बात। मोर दाई ददा हो, हाँ। आप मन मन लगा के रामायण सुने बर बइठे हो, सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ अइसे ऊपर करो अउ भगवान के नाम से ताली बजा के चलो प्रेम से जय बोलाओ। या, ये करी करा। हाथ ला ऊपर काबर कथे दादा? ताली बजाओ कबे अभी, ये हाथ ला ऊपर कर, ये का हे जी? ये दे जी। कइसे? हमर दाई मन बूता करे बर खेत त नी जाथे। हाँ। जाथो नहीं दाई हो। त नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। हाँ। मम्मी, हम तोर संग जाबो। दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कि नानुक लइका पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। त वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं कथे। अच्छा। त कज्जी, कइसे? नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर ददा पदोथे जी? का बात? अउ ये महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। अइसे? हमर दाई दीदी बहिनी मन का ए जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन के दया मया के भंडार हे। हावे। ओकरे सेती नानुक लइका महतारी च मन जादा पदोथे। आखिरी में जब लइका नी माने ना, तब महतारी कथे, "ले बेटा, घर में नी रहूं कथस, आ तोला पालहूं।" पालहूं। अउ आ तोला पालहूं कि किहिस तो। तहाँ ले? वो नानुक लइका हा अपन दूनों हाथ ला अइसे टांग देथे। सही बात। त जइसे नानुक लइका महतारी ला पदोथे, अइसे। उसने हमन गांव भरे करा काबर बइठे हन? पदोय बर। कोन ला? हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई के का नाव हे? बोरसी के मन ला बता। बड़ा उटपुटांग आदमी ले। मोला बताय ल कथे ले उल्टा के। अरे ते बता दे ना दादा, कोन हे तेला जी? ले अउ चुप हो गे ले। नहीं त तेहा तोर दाई नहीं जानत हे। अउ काला बाट ले देखथस एती। आते साठ पोषण घर खुसर गे। समोसा दी तेला ओइर दे। कभू त बाप जनम दूध के चाहा देखे नहीं रहे। ओ, बहू ह दूध के चाहा बनाई त सरर सरर दू डिस्पोजल ओइर दिस। अरे, कम से कम पूछ लेते, नावा घर बनाए हस पोषण, हमला नेवते कइसे नहीं रे, नहीं कथे। कैसा जानवर है रे। अरे, अपन दाई ल नहीं जाने, कैसा बैल है। आँखी मन ला पोंछ, चिपरा फेंकत हे दिन मान। मरे के लइक होगे, अपन दाई ल नहीं जानस। दुनिया भर के मन हमन ला देखे बर आए हे, यूट्यूब में टूरा मन फोटो छापथे कहिके। अरे वो दाई ल कहत गा, कते दाई ला? अरे जेकर पेट भीतरी खुसरे रहे। चमगेदरी सही उल्टा रहे। हाव। बिचारी ह तोला 9 महीना ले अपन पेट भीतरी राख के कुम्हार सही तोला पकोइस। हाव। धन तो भीतरी म आगी नी बारिस। निते सुकसी सही अइट जाते। मरत मरत बात के बिचारी तोला दुनिया म लानिस, अपन कच्चा म सुते लेकिन तोला सुक्खा म सुताइस। आजा माँ। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के अरे तोला दूध पियाइस। अरे वो दाई ला भुला गे त दुनिया के अउ कोन ला जानबे करम छाड़ा हा। दया करो माँ। इसलम करही। आधा खांसत हँव, आधा भुलात में। तुँहर दाई ल नी जानो ते हा। दया करो ना। एक ठन कोरोना लटपट भेजे हन, एक ठन फेर वायरस आत हे अभी। चल बता दे ना जी। दाई ददा हो। हो। एकर दाई ये हे हरे। कोन जी? सूर्पनखा। हमर बोरसी के लइका सियान गाँव भर जानत हे। हमर दाई कोन हे? सीता मैया। अब हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ले करा पदोय बर बइठे हे। 2 दिन होगे। हे दाई सीता, हमन तोर नान नान लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। त अइसे हाथ ला टांगबो ना, त वो सीता मैया हमन ला टप ले पाही। चलो। जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दुनों हाथ ला टांग दे। ले, जेकर जेकर कर हाथ होही ते मन टांगो ददा हो। भगवान कन्हो दे होही ते। अब जेकर कर हे ते टांगही काकी। अब नइ हे ते हा अस्पताल थोरे जाही भाई। एक ठन हाथ दे रहत गा, वो चितम खार वाला मन टांगे ल कहाथे कहिके। तोर पाँव परत हँव मौसी, हाथ ला टांग न वो। रोगही नहीं तो कंजूसी मर जात हस। हमन तोला बोझा बोहात हन या। तेहा बीच के कइसे करथस वो, डेरी हाथ भला टांगथस। अब मैं हाथ तकन हम लोकवा मार दिही गेले, डेरी हाथ में धोबे, डेरी हाथ में खाबे, बतात हँव मैं। दुनों हाथ टांग रोगही बरोबर अइसे दे, हाँ। कंजूसी मर जात हस। पोषण, जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही। हम नइ जानन कोन कोन उठाही तेला। अपन हाथ ला जे सबले पहिली ऊपर उठाही, माँ कसम कका, भगवान ह ओला सबले पहिली ऊपर उठाही। ये ददा, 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 वो सब झन खाल्हे कर दिन रे भई, हाँ। अरे ददा रे डर, मैं तोला चैली में उठाही नहीं कहत हँव बरदाई, भगवान ओकर तरक्की करही, ओला आघू दा उठाही कहत हँव। चलो फेर उठाओ। बोल लखन श्री रामचंद्र। की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव बोरसी की जय। वाह भैया। अच्छा, एक मिनट। पोषण काका, ये मन अतिथि हे। त उंकर में कुर्सी कतिक लगाए हे? अच्छा, ये पार हे। त काय वो आए ते? सियान कते हरे कथों गा? भाजपा जिला अध्यक्ष, का नाम हे काका के? हाँ, कौशिक काका, बहुत जुवान के तोर इंतजार में रेहेंव दादा। बराबर 1000 रुपया छोड़ के जाबे मोर बर। बता देथों, नी देबे ना तो ठीक नी होही, बता देथों, 1000 बिना कहे एती भेज देबे मोर करा। तब तो बइठे बर बइठारहूँ एकर, नी त आघू में बइठारहूँ कौशिक। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया, वाह भाई। भगवान के पावन कथा अरण्य कांड। हाँ। अरण्य माने होथे जंगल, जंगल। अउ जंगल में भगवान हा काय काय करिस, कोन ला तारिस, अउ कोन ला मुक्ति दिस, अउ कोन ला दर्शन दिस। हाँ। ये कांड के नाम हे। अइसे। वाह भैया, मोह रूपी रावण हा भक्ति रूपी दाई सीता ला चोरा के लंका में लेगत रिहिस। अइसे। गिद्धराज जटायु हा भक्ति ला बचाए बर अपन जान के बाजी लगा दिस। रावण सन लड़े बर भिड़ गे। हाँ। आखिरी में भगवान के बल ला पाके गिधवा हा रावण ला जीत डारिस। हाँ। एक बार जीत डारिस। हाँ। रावण ला बेहोश कर दिस। आखिरी में जटायु दाई सीता के स्तुति करत रिहिस। जे रावण बेहोश रिहिस ते जाग गे। जाग गे। अब पाछू डहन ले आके रावण हा गिधवा के दुनों ठन डेना ला काट दिस। अब रावण हा गिधवा के डेना ला काटिस अउ सीता लंका में ले गे। गिद्धराज जटायु हा राम कहिके उही जगह भगवान ला याद करत हे। अउ जे भगवान ला याद करथे ना, भगवान ओकर ऊपर कइसे दया करथे। चलो दोहा में सुनन। जे मन पढ़े लिखे हो, पढ़े लिखे बेटी मन आघू में बइठे हो, लिख के देख लो बेटा, भगवान कसम लिख के देख लो रे। या में या के मात्रा या। या में या के मात्रा या अउ दवात के दा। अइसे बोरसी के जात के ठाड़ झीक दे ऊपर में। ये हो गे याद। याद। कका बहुत ध्यान से सुनत हस ते। याद हो गे? ते याद भर करबे मोर ददा, ते याद भर करबे यार। हाँ। भगवान कइसे कृपा, ईमानदारी बात ब्यास ले कहत हों, दवात के दा वो पार हे, तेला ए पार लान देथे गा। हाँ, आघू मान देथे। दवात के दा अउ यस के या। ऊपर ले झांकथे। ये भगवान के कृपा हे। हाँ। ये भगवान के आशीर्वाद हे। हाँ। जटायु जी महाराज एक कनी नानकुन का बहुत जाड़ बूता करिस। हाँ। तब भगवान ल पाए हे गा। वाह भैया। फोकट में नहीं होय। तब गोस्वामी जी महाराज के कलम लिखी दोहा म का लिखे? का लिखे? अरे कर सरोज सिर परसेहु, अरे कृपा सिंधु रघुबीर। जय श्री राम। निरखि राम छवि धाम सुख, विगत भई सब पीर। अरे वाह! ये कर सरोज सिर नाई, ये कृपा सिंधु रघुबीर, निरखि राम छवि धाम सुख, विगत भई सब पीर। निरखि राम छवि धाम सुख, विगत भई सब पीर। बोल जटायु महाराज के जय हो। भगवान राम वाह भाई। भाई लक्ष्मण सन में जंगल में सीता ल खोजत खोजत जब जटायु गिधवा ला देखिस ना, दौड़त चल दिस भगवान ह। अइसे? अउ गिधवा ल देख के अपन गोद में बइठार लिस। हाँ। जइसे हमर दई मन हा, नानुक लइका जब चिखला में गिरे रथे, धुर्रा म सना रथे, हमर दई मन लइका ल गोदी में बइठार लेथे। उसने भगवान ह मोर दई ददा हो, वो गिधवा ल अपन गोदी में बइठार लिस मोर दई ददा हो। हाँ। दस सियान मन कथे अपन भैया गोद में बइठारिस हे। गोद में बइठारिस कोन ला? जटायु जी महाराज ला। हाँ। ओकरे सियान मन बहुत भंजाक के हे कका। हाँ। अरे गंगा नहाए अउ त्रिवेणी नहाए। जय हो। गंगा नहाए अउ त्रिवेणी नहाए, तीरथ कर डारे चारों धाम के। जय हो। ओकर बाद ये तोरे तन भीतरी ह करिया हे, त काय काम के, त काय काम के। तोरे तन भीतरी ह करिया हे, त काय काम के, पहरेदार चारों धाम के। तोर भितरीपन ह करिया हे, त काय काम के, त काय काम के। तोर अंतस ह करिया हे, त काय काम के, त काय काम के। ये हरी। जय हो। अरे। जय हो। तोर अंतस हा करिया हे, त काय काम के, त काय काम के। तोर भितरीपन हा करिया हे, त काय काम के, काय काम के। बोल सीताराम भगवान के जय हो। लाख करो तुम पूजा, तीरथ करो हजार, दीन दुखियों को ठुकराया तो सब कुछ है बेकार। बेकार। वाह भैया। वाह भाई। अच्छा काम करिस तेकर सेती भगवान के गोद मिल गे। मिल गे। अउ गलत काम करथे ना त भगवान के क्रोध मिलथे। हाँ। आज गिधवा अच्छा काम करिस, भगवान के गोद मिल गे हे। अब भगवान कथे, गिधवा, ये तोर डेना ला कोन काटिस? वाह भाई। काबर काटिस तेला मोला बता ना गिधवा। अच्छा। गिधवा कथे, भगवान, दाई सीता ला मोह रूपी रावण ह हरण करके लेगत रिहिस। हाँ। उही दाई ला बचाए बर मैं रावण से लड़ाई करेंव, उही रावण ह मोर दूनों ठन डेना ला काट दिस। अउ मानस के माध्यम से नानकुन संकेत करत हंव भैया। हाँ। बहुत बढ़िया साउंड लगे हे मोर कका, A plus, A positive, plus, plus, plus. Sound. यहाँ, ये देखात नहीं रहेन पान सिंह। काला जी। यहाँ फोटो खींचाथे रे। ये दादा, हमार सही फोटो खींचाथे। बने खींच ले करना, तोरो फोटो आही। तोरो फोटो आही का तो बने खींच ले करना। तहन दिखही दुनिया ल गा। या पाँव परत कका। फोटो वाला कका। पाँव परत हो गो। सइगो हमर काकी घर वाला बनाए हो त सोच बायरा। ओतेक बड़ पद ला देत हो। कका, पाँव परत हो। तोर दई घलो पाँव परत हो। ये ह कका, त ओकर दई ह कका दई नहीं होही, हाथ थस। उटपुटांग समझ जाथस। हव। हव। बहुत प्रेम लगा के फोटो खींचत हस। हव। प्रणाम करंव आप ला। बहुत बड़े व्यास मंच मिले। 3 घंटा ले कथा यात्रा करे हन पोषण। 3 घंटा ले चलाए हों गाड़ी ला, तब पाए हों बोरसी ला। अउ मिलिस कतका त 1 घंटा। 1 घंटा, वहू में लगभग लगभग 35 मिनट बुलक गे, 20 मिनट बाँचे हे। हव। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। भगवान कथे गिधराज, रावण सन ते लड़ाई करे, रावण सन लड़त लड़त अपन डेना ल कटवा दे, हाँ। लेकिन जान के बाजी लगा दे। हाँ। अइसे कहिके भगवान ह ओकर मुड़ ल दू बेर समारिस। अउ दू बेर जइसे समारिस ना, कर सरोज सिर परसेउ अउ कृपा सिंधु रघुबीर। जेला भगवान ह अइसे समार दिस, ओकर सब पीरा अपने अपन कट गे, कट गे, कट गे। अब कइसे मरबे तोर ऊपर हे कका। हाँ। कइसे मरबे तोर ऊपर डिपेंड करथे। अरे एक झन मरथे ना, एक झन मरथे, चार झन माटी देवइया नहीं रहय गा। सही तो कका, वो तोर बाजू में हे ते कका ल का चंदन वाला ला, ओकर सन हमन बइठे रहेन, कतका जवान। हव। एक झन मरथे न कका, चार झन माटी देवइया नहीं रहय। हव। हक खवा दे रिहिस रोगहा ह। बिहना ल शुरू करे ते दिन के बुड़त ले बुताच करे रे। हव। कोनो ल बइठन दे, न उठन दे, मत जाहू माटी दे बर, अइसे कथे। अब एक झन मरथे त भारत ह पूरा 15 दिन ले बंद रथे कका। हव। ये कइसे मौत होही, तोर ऊपर डिपेंड करथे। हव। अरे वो डोकरा ल देख ना यार। हाँ? वो डोकरा ल देख, कहीं डोकरा ला, वो महात्मा गांधी। वो लिंगोटी वाला डोकरा ला। हव ना। ये तइसे करके मोर देश ल बचा दिस गा। हाँ? ये तइसे करके मोर देश ल बचा दिस। अरे कोन कथे वो डोकरा ल मरे हे कहिके? कोन कथे अभी वो डोकरा ल मरे हे कहिके? भाजपा वाला सियान कहाँ हे? कका 1000 भेज। हाँ, नहीं भुलाओ, सियान आते हैं, नहीं भुलाओ, हाँ। अतके ऊंच के कागज राख ले कका, कौशिक कका, अतके ऊंच के कागज राख ले। अउ माँ कसम, वो डोकरा के फोटो भर झर रहा हे। काकर बाप के अठारती हे रे, 5 रुपया में चला दिही। हाँ। वो डोकरा के फोटो भर झन रहय। ना, वो डोकरा के फोटो दतके जार गुलाबी में कर दे, 2000 बन जाथे। हाँ। कोन कथे डोकरा ल मरे हे कका? हाँ। मौत होय त इसने होय यार। सही बात। अरे 21 साल के मोर जवान, 21 साल के मोर जवान, जेकर सोनहरी अक्षर में नाम लिखथे। अब एक झन 105 साल जीथे, आधा बस्ती नहीं जाने। हाँ। कइसने मरबे, ये मानस हमला सिखोथे। हाँ। बोल सीताराम भगवान की जय हो। गिधवा ह तो रावण ला जीत डारिस जी। हाँ। लेकिन ओकर डेना काबर कटाइस? हाँ जी। ओकर डेना काबर कटाइस? रावण ला तो जीत डारिस, लेकिन खुद के डेना काबर कटा गे जी? का जी? रावण ह जब गिधवा सन लड़िस ना, घमंड करके लड़िस, तेकर सेती गिधवा सन हार गे। अउ गिधवा जब रावण ला जीत डारिस ना, ओकर शरीर में मोह आ गे। हाँ। अउ जेकर शरीर में मोह आ जाथे ना, ओकर शरीर के धर्म कर्म सिरा जाथे, कट जाथे, कट जाथे, कट जाथे। धर्म कर्म ह ओकर शरीर ले अपने अपन निकल जाथे। हाँ। तब गिधवा किहिस मैं रावण ला जीत डारेंव कहिके मोह करिस, तेकर सेती ओकर डेना कटा गे, कटा गे, कटा गे। वाह भैया। वाह भाई। तब तो कथे जी, भगवान राम ह दयालु हे, दया करने वाला हे। अब भगवान का किहिस गिधवा ला, ते बहुत बड़ काम करे हस गिधवा। हाँ। एकर सेती चल वरदान मांग ले किहिस। मांग ले। वाह भैया। जटायु जी महाराज किहिस, सहीच के दुहूं के सही सट ले मांग ले कहि दे। कहि दे। थोड़ा बहुत सोच विचार के कह ना। हाँ? जानी मानी सहीच के दुहूं के सही सट ले मांग ले कहि दे। घर ले निकले हस तभे दू ठन पनही तिही नी पहिरे हस। घर ले निकले हस, दू ठन पनही तिही नी पहिरे हस। अलवा जलवा खेत खार ही तोर भाई दे दे। अउ काला देबे किहिस? अउ काला दे देबे? जानी मानी दुहूं के सही हाँ कहि दे। हाँ। जगत जनता भगवान राघव किहिस कका, जटायु, मैं छोटे मोटे नी हंव, बैकुंठ के रहइया हंव। अब तोला भले अभी दिखत होही इसने, मांग जेन मांगबे तेल दुहूं। जटायु जी महाराज किहिस कका, पक्का देबे? हाँ। पक्का देबे? हाँ। त सुन किहिस, दुहूं कहाथस तब मांगत हंव, मोला मांगे ल त नी आय, कभू मांगे नी हों किहिस। अगर मैं मरत हंव अउ मरहूं त पक्का हे कि तोर आघू मरहूं। अगर मैं मरहूं त माटी दे के मन होही, हाँ त अइसे जगह माटी देबे, ये भुइयां म कोनो ल माटी नी दे होही, तिही करा माटी देबे किहिस। वाह भैया। एक। दूसरा, अगर जलाहूं कबे, हाँ त अइसे जगह म बारबे, ये भुइयां म कोनो ल जलाय नी होही, वो जगह म बारबे किहिस। हाँ। ये मांगे जटायु जी महाराज। हाँ, मांगो उसी से जो देता है खुशी से। साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं और साधु ना भूखा जाए। गिद्ध ल जटायु भगवान ल किहिस, अउ विरल भक्ति मांगि बर, अउ गिद्ध गयउ हरिधाम, तेहि की क्रिया यथोचित, अउ निज कर किन्ही राम, लखन सिया रामचंद्र की जय। गोस्वामी जी महाराज के कलम लिखे। हाँ। अरे अविरल भक्ति मांग बर। जय हो। मांगना कइसना हे, जटायु जी महाराज करा ले सीख लो। सीख लो। भगवान ला कइसना मांगथे। अरे अविरल भक्ति मांग बर, अरे गिद्ध गयउ हरिधाम। जय श्री राम। तेहि के क्रिया यथोचित निज कर कीन्ही राम। तेहि के क्रिया यथोचित निज कर कीन्ही राम। ये अविरल भक्ति मांग बर गिद्ध गयउ हरिधाम। तेहि के क्रिया यथोचित निज कर कीन्ही राम। हरि बोल। बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान हा गिधवा ला एवमस्तु कहि दिस। अइसे? मैं जब जब जनम लों भगवान, तोर चरण कमल में मोर मन हा लगे रहा, लगे रहा, लगेच रहा। खैर खून खांसी खुशी, अउ बैर प्रीति मद्यपान, तुलसी दाबे ना दबे, अउ जानत सकल जहान। वाह भैया। वाह भाई। अब भगवान के आघू में गिधवा का किहिस, भगवान तें त मोला एवमस्तु कहि दे। अइसे? मैं तोला देखत हंव भगवान किहिस, अउ गिधवा भगवान ला का किहिस? का जी? ये लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया राम, लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया राम, लुका ले तोर चेहरा ला। तोर ले सुंदर कोनो नइये, तोर ले सुंदर कोनो नइये, खोजी डारेंव मैं दुनिया ला। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया राम, लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया राम। ये तोले सुघर कोनो नहीं हे, तोले सुघर कोनो नहीं हे, खोदा रे हूँ मैं दुनिया ला। तेकर सेती लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया राम, लुका ले तोर चेहरा ला। जय हो। हरि बोल। हरि बोल। बोल आनंद कंद भगवान की जय हो। गिद्ध राजा जटायु ह कथे, भगवान, अब मैं तोर दर्शन ला पा गेंव, मैं मरहूं। अइसे? इसने कोनो कथे का मरहूं कहिके? नहीं। लेकिन गिधवा किहिस, भगवान कथे, गिद्धराज, तोर मुड़ ला मैं दू बार संवारे हों, त फोकट के नी संवारे हों। हाँ। दुनिया देखाए बर। तोर मुड़ ला दू बेर संवारे हों ना, त ते आगी में नइ जलस, पानी में नइ डूबस। हाँ। अरे अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, अरे काल उसका क्या बिगाड़े जो भक्त है महाकाल का। तोला दुनिया में कोई बाल बांका नी कर सके, जाको राखे साइयां, मार सके ना कोई, बाल न बांका कर सके अउ जो जग बैरी होय। होय। तोर शरीर ला अजर अमर कर दे हों। अइसे? त गिधवा कथे, भगवान, चल मैं हा अजर अमर हो गेंव, लेकिन एक दिन तो मोला मरेच बर लागही ना। हाँ। मृत लोक में आहों त मरेच बर लागही। जटायु जी महाराज भगवान राघव ल किहिस, हाँ। ते ठेका ले किहिस। हाँ। ते ठेका ले, हाँ। जे दिन मैं मरहूं ना, वो दिन मोर आघू में इसने ठाढ़े रहबे, ते ठेका ले। भगवान कथे, उसने नहीं हो सके, हाँ, त इसने भी नहीं हो सके। हाँ, मैं मरहूं। लटपट में पाए हों तोला। हैं? हजारों साल, करोड़ों साल ले तपस्या करथे साधु मुनि मन, मुहूं म राम नी के सके, आज ते सौंहत मोर आघू म ठाढ़े हस, ये मौका ल छोड़ दों जी किहिस। नी ते ठेका ले, जे दिन मैं मरहूं ते दिन इसने आघू म ठाढ़े रहबे। हाँ। भगवान कथे, ऐसा नहीं हो सकता, त वो कथे, ऐसा भी नहीं हो सकता। हाँ, मरना है तो गिधवा जैसे मरो, हाँ। भगवान के आघू में मरो अउ अच्छा कर्म करके मरो। हाँ। अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, मर जाओ इस वतन के लिए। दुनिया में तेरा नाम चलेगा, तिरंगा मिलेगा तेरे कफन के लिए। जटायु जी विश्व तिरंगा प्यारा और झंडा ऊंचा रहे हमारा। 26 जनवरी गणतंत्र दिवस। जटायु जी महाराज जगत जननी माँ किशोरी दाई जनक नंदिनी ला, हाँ। दाई माने। हाँ। जनक नंदिनी दाई माने अउ जगत नियंता भगवान राघव, हाँ। जेला बिना कारण के दया करने वाला भगवान कथे, अकारण वरुणालय। हाँ। गोस्वामी जी महाराज लिखे। हाँ, कारण बिनु रघुनाथ कृपाला लिखे। बिना कारण के दया करथे वो भगवान ला बाप माने। हाँ जी। त मैं निवेदन कर दों दाई, जतका धूर ले माइक के माध्यम से आवाज जात होही, हाँ। सादर सब ला निवेदन कर दों। हाँ। आदरणीय राम कथा सुनैया मोर ददा दाई हो, दाई हो। जेकर दाई अउ ददा जियत हे, हाँ। जेकर दाई अउ ददा जियत हे, ओला दुनिया के ना कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे के जाए के जरूरत नहीं हे। गांठ बांध लो आज ले। ना भल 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 पानी रितोय के जरूरत नहीं। वो पानी के जरूरत तोर दाई ल हे, तोर सास ल हे। हव। पानी देते सुखबती, ढेठू सुखात हे बेटी। ये सुखबती, पानी देते बेटी, ढेठू सुखात। चुप रह बा। मैं भगवान शंका करो पानी, कुछ नहीं होने वाला है, एक रत्ती नहीं मिले। हाँ। एक गिलास पानी तोर सास ला पिया, भगवान शंकर रे पानी चल दे। हाँ। जेकर दाई अउ ददा जियत हे भाई रे, दुनिया के ना कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे के जाए के जरूरत नहीं हे। कइसे करे लागही महाराज? बिहना जुवार उठस ना, हाँ, त दाई के पाँव पर ले, एके ठा मंतर हे। हाँ कका, प्रमाण, व्यास में बइठे हों, ठट्ठा मट्ठा नइ कहंव। दाई के पाँव पर ले, दाई ह कनो खुशी रह बेटा, खुशी रह मोर हीरा, अइसे कनो कहि दिस भाई रे, दुनिया के देवी ल कोन कहय? अरे वो डोंगरगढ़ वाली के पावर नइ हे, वो दाई कहे ते बात ला काट दे। हाँ। सुत उठ के ददा के पाँव पर ले, ददा कनो खुशी रह बेटा, अइसे कनो कहि दिस ना कका कौशिक। हाँ। देखो, बोल बताएगा, look at me, eye contact you। वो भाजपा वाला सिन्हा ददा काकर संग गोठियात हे गा? हाँ, वैसे ध्यान दे। ददा कनो खुशी रह बेटा, खुशी रह मोर हाड़ा, अइसे कनो कहि दिस, दुनिया के देवता ल कोन कहे भाई रे, ये महादेव के पावर नइ हे। वो ददा कहे ते बात ला काट दे। हाँ। मानस हमला सिखोथे दाई। सियान मन ए बात ला भंजा के लिखिन। संसार में सबले बड़े अगर देवी हे तो दई हे, दई। संसार में सबले बड़े अगर देवता हे तो ददा हे। दई ददा। हाँ। एकर ले बढ़ के संसार में कोनो देवी देवता नहीं हे। नहीं हे कका। इमन रहिन त तो वो पथरा ल पाए हस रे। हाँ। नहीं पथरा ल जान डारते शंकर की के। इमन रहिन त पाए हस। हाँ। पहिली पूजा इंकरे कर। हाँ। सियान मन ए बात ल किहिन। का जी? अरे दई ददा के पौरी में चारों धाम हे। अरे दई ददा के पौरी में चारों धाम हे। हाँ। जय हो माता पिता अरे भगवान। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। ए दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में ए चारों भैया। धाम हे। अरे धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। जेन जाने दई अउ ददा ला, जेन जाने दई अउ ददा ला, अरे सबले बड़े बेईमान। बोल माता पिता भगवान की जय हो। अरे दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। ए दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। ये दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। ये दाई ददा के पौरी में चारों। बोल भवानी मैया के जय हो। वाह भैया। वाह भाई। गिधवा ह पांच बेर भगवान के नाम लीस मरे बर। अउ रामायण में गिद्धराज जटायु अउ महाभारत में भीष्म पिता ह, दुनों झन ला मन इच्छा मृत्यु वरदान मिले। हाँ। वो जे दिन मरहूं कही, वो दिन मरही। हाँ। ओला यमराज आके लेगहूं कही, तो ओकर तीरेच में नहीं आए। नहीं आए। तब गिधवा कथे, आज मोला मरना हे, काबर भगवान मोर आघू में हे, अउ ओकर गोदी में बइठे हंव। हाँ। भगवान ला देखत रहूं, अउ ये प्राण ला मैं त्याग दूहूं। अच्छा। राम नाम सुमिरत एक बारा, अउ उतरही नर भव सिंधु अपारा। कका जात हस का? हमन संझा नहीं रहन, हमर ला दे। या, मैं जान नहीं दों नहीं ते। काकरो हाथ में भेज भाई, नहीं बने। कइसे उसने जाबे का छोड़ के? हैं? या, इतना बड़े सियान। ले चल, जा, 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 अब अपन बूता काम छोड़ के आ रहिस होही। हाँ, हाँ। कोई बात नहीं, जा, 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 दादा, तोर बूता हो गे। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। पांच बेर भगवान के नाम लीस गिद्धराज जटायु, अउ पांच बेर राम राम कहि के अपन प्राण ला त्याग दिस, त्याग दिस, त्याग दिस। त कहाँ गिस ओकर जीव ह जी? कहाँ? जइसे शरीर ले प्राण निकलिस, बैकुंठ ले फूल के विमान आइस, फूल के विमान। हाँ। अउ उही में ओकर जीव ह बैकुंठ में चल दिस। वाह भैया। वाह भाई। बैकुंठ में कोन गिस? गिद्धराज जटायु के जीव। त जे बैकुंठ में बड़े बड़े योगी, बड़े बड़े संत महात्मा के जीव रहय, तेमन कहय, या, ये मांस खवइया ल कइसे भगवान इहाँ भेज दिस? अइसे? ये तो रात दिन मांस खाय, मरे भैंसा के, गाय गरू के मांस के खाने वाला, येला कइसे भगवान भेज दिस? भेज दिस। भगवान ला जाके संत महात्मा के जीव पूछिस, भगवान, येला कइसे ते बैकुंठ में भेज दे मांस खवइया ला? भगवान कथे, ये भक्ति ला बचाय बर अपन जान के बाजी लगा दिस। हाँ। डेना ल कटवा दिस। हाँ। तन मन धन ला अर्पण कर दिस। जे हा अपन तन मन धन ल मोर ऊपर अर्पण कर देथे, वो मांस ल कोन कहे कहीं ल खाय, वो मोर भक्त बन जथे, बन जथे, बन जथे। अरे सबले पहिली तुही मन देखे हो, ऊपर में रहे हो ते मन। हाँ। जटायु बाद में देखिस, हाँ जी। सबले पहिली तुमन देखे हो। हाँ। तुमन का करे हो? कहीं नहीं करे हो। सबले पहिली तुमन देखे हो। हाँ। रावण ला लेगत मैं पिल्ला रहे हो, देवराज इंद्र घलो रहिसे। हाँ। त कइसे उहाँ नाचा देखे बारे? हैं? मैं पिल्ला रहे हो तुमन, अरे चाहते हो तो कर सकत रहे हो। अरे वो दिन में एक झन रहे हो त रहे हो रे, मैं पिल्ला हन, चलो तो एको झन करके देखथन, एको झन करे हो? नहीं। नहीं करे हो, तेकर सेती नहीं पाए हो कहिस। हाँ। स्वर्ग के अधिकारी ये हरे जटायु महाराज। सही बात, वाह भैया। वाह भाई। तब तो रामायण में लिखा है, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करे तास फल चाखा। चाखा। भगवान के भजन नहीं करबे चल जही, लेकिन अच्छा कर्म करबे ना तो जरूर भगवान तोर ऊपर मया करही, करही। करही। नियत तुम्हारी अच्छी है तो तकदीर तुम्हारी दासी है, और कर्म तुम्हारा अच्छा है तो घर में मथुरा काशी है। वाह भैया। वाह भाई। भगवान हा ओकर शरीर ला जेमे जीव नहीं है तेला अपन मई हाथ में चंदन के लकड़ी बनईस मोर दई ददा हो। हाँ। अउ चंदन के लकड़ी के चिता बना के भगवान हा योग अग्नि से ओमे आगी लगा दिस। अउ भगवान के मई हाथ में गिधवा के शरीर चंदन के लकड़ी में के चिता में जलत हे। आहा। वाह भैया। वाह भाई। जैसे ओकर शरीर ह जलिस ना चंदन के लकड़ी में, गोदावरी नदी में लेके भगवान ठंडा करिस, अउ वैसे पांच पसर पानी दिस, अउ पांव घलो परिस। हाँ। अउ जतका साधु महात्मा मन काठी मारिस ना, ते मन ला सब झन ला बताइस, ये गिधवा हा कोनो नी होय, ये मोर ददा ए किहिस। ददा ए। अभी तो एकर काठी करत हों, तिजनहन करहूं, दसकरम करहूं, अब पीतर पक्ष आही ना, त मैं एला पीतर घलो मानहूं, मानहूं। मानहूं। तब सब देवता मन किहिन दई, तोर सुरता करके जटायु भगवान ला पागे वो। पागे दई। का बूता कइसना करिस जटायु ह दाई? हाव। तब देवता मन किहिन। हाव। ए डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई नाम धराए खल्लारी। ए डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई नाम धराए खल्लारी। ए डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई नाम धराए खल्लारी। दर्शन पावत जम्मो नर नारी, वो जम्मो नर नारी। ए तिही हा जग महतारी वो मोर दाई नाम धराए खल्लारी। तिही हा जग महतारी वो मोर दाई नाम धराए खल्लारी। कोनो काहे बमलाई वो मोर दाई, कोनो काहे समलाई। कोनो काहे बमलाई वो मोर दाई, कोनो काहे समलाई। कोनो काहे तोला खप्पर वाली वो माँ शेरा वाली। ए आदि शक्ति भवानी वो मोर दाई, महिमा हे बड़ भारी। आदि शक्ति भवानी वो मोर दाई, महिमा हे बड़ भारी। ओ जगमग जगमग ज्योति वो मोर दाई बरत हवे दिन राती। जगमग जगमग ज्योति वो मोर दाई बरत हवे दिन राती। पावन हवे वो तोरे दुआरी, वो तोरे दुआरी। ए लगे हवे भीड़ भारी वो मोर दाई जावत हवे आरी पारी। लगे हवे भीड़ भारी वो मोर दाई जावत हवे आरी पारी। बर महूँ जाहूँ वो मोर दाई, जोत जंवारा जलाहूँ। दर्शन बर महूँ जाहूँ वो मोर दाई, जोत जंवारा जलाहूँ। ये महिमा ला तोर निस दिन गाहूँ, वो निस दिन गाहूँ। ए, हाँ, मैं तोर पुजारी वो मोर दाई, महिमा के बड़ भारी। डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई, नाम नारायण। ए, डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई, नाम नारायण। वही ना। ये डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई, नाम नारायण। बोल खल्लारी मैया की। जतका साधु महात्मा मन काठी मारे हे, ते मन पूछिन भगवान ला। पूरा 1 घंटा होय बर 1 मिनट बाँचे हे संचालक कका। हाँ। निवेदन करहूँ, जल्दी आ। हाँ। भगवान ला पूछिन, हाँ, भगवान। हाँ, हाँ, हाँ। पैसा लुपराहा थोरे देबे जी, बरोबर कर ओतकेच बेरा हे। चार ठन मंच करे बर। हाँ। 1 मिनट बाँचे हे पिवरी बर, हम दूसरे मंच में जाबो। हाँ। आदेश करे हस 1 घंटा के। 1 घंटा के रहेगा। भूषण, कका ल भेज। भगवान साधु महात्मा ला किहिस काठी मारे हे ते मन ला। हाँ। हमर ददा हा, जब हमन ओकर बेटा बन के नी आ रहेन ना, त हमर ददा रोज के देवलोक में जाय। अइसे? त देवता मन खड़ा हो जाय अउ देवराज इंद्र हा हमर ददा ला अपन सिंहासन में बइठारे। अइसे? हाँ, अउ जइसे हमर ददा हा देवलोक ले अयोध्या आय ना, त जेमे हमर ददा बइठे रहय, ओला दुपट्टा में लेके फेंक दे, फेंक दे, फेंक दे। एक दिन राजा दशरथ किहिस उनला सारथी ला, सारथी, मैं रोज के रथ में बइठ के देवलोक में आथों, अब फेर रथ में बइठ के अयोध्या जाथों। हाँ। आज मैं देवलोक में पैदल चलहूँ के पैदल चलत रहय। जब पैदल चलत रहय, त उही समय एक झन सियानी दुपट्टा में फेंके बर लगत रहय सिंहासन। बोल सीताराम भगवान की जय हो। चार मंच करे बर हे कका। सही बात। काली तीन ठन करेन, तेमे 2 बज गे रिहिसे। रात। आज चार ठन हे, अउ समय देख ले, 2 बज गे, एके ठन निपटे अभी। पहला। हाँ। अउ अइसे फांदा करे हे ये हा, पोषण हा, आखिरी में जाबे तब शक्कर मिलही। दस्खत भर करा कर राख जा, पइसा कौड़ी नी मिले। इतना फांदा खेले हे ये तेली। ये साहू, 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 मार गारी खाय बर नी आय हे ददा। राज आय तो सिरा जबो। आओ। वाह रे पोषण, विश्व भरन पोषण कर जोई। जा पर नाम भरत अस होई। आवव ददा, आप सब ला प्रणाम करत, मंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली चीतम खार कोलदा खल्लारी, हाँ। जिला महासमुंद, सादर आप सबके पौरी ला प्रणाम करत, पावन धरती ला प्रणाम करत, भगवान विश्वनाथ ला प्रणाम करत, भगवान जगत गुरु ला प्रणाम करत, बोल बम। आप सब ला प्रणाम करत, सियान मन किहिन ददा, अरे नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ। जुन्ना ल झन धरहू। ओहा फलक जाथे। अरे नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ, अउ जियत जागत रबो बड़े ददा, त फेर कोनो करा होही भेंट, फेर कोनो करा होही भेंट, फेर कोनो करा होही भेंट। न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, जब तक ये जिंदगी रही दाई ददा हो, वो भगवान का नाम याद रखना। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ये पूरा दूरदर्शन बोरसी ले लाइव प्रसारण होत रहिस हे। दूरदर्शन बोरसी लाइव प्रसारण होत रहिस हे। अउ जे मन नी आए हो, ते मन घर भीतरी देख लू। अपन मोबाइल में नेट चालू करके ते चीतम खार लिखन नी पाबे। अउ सट ले भलवा दिखी। माँ कसम का कथे, देख, ऊ करा देख लेन गा, ऊ करा बइठे बइठे देख ले, पूरा भारत वायरल हे वीडियो। छत्तीसगढ़ नहीं, पूरा भारत वायरल हे। अउ भारत घलो छोटे पर गे, अब विदेश में चलत हे, यूएसए में। हाँ, इतना आप सबके आशीर्वाद हे, तो अब आप सब ला प्रणाम करत, समय भी नहीं हे। हाँ। ज्यादा गोठियाए बतराए के जरूरत नहीं हे। मोर यूट्यूब के आखिरी में चलने वाली गीत। चलो, झूपो। स्वर्गीय पंचराम मिर्झा जी के गीत। झूपना हे। जेमे लगभग लगभग 2.5 करोड़ मोबाइल में देखे जा चुके हे अभी। अभी तो आवा निवेदन करत, स्वर्गीय पंचराम गुरु जी ले याद करत, गुरु जी तो नहीं हे, चल दिस, दाई घलो नहीं हे, कुलवंती हा, ओकर गीत हम आज के। लफ लफ जिभिया लमाए। जय हो। कते हा? वो दई काली हा। जय हो माँ। पांसे? ओए। काली काय? आज एतवार हे, काली सम्मार। वाह, संडे हो या मंडे, अउ रोज खाओ। काली दू दर्जन ले लेबे, अउ सील में पीस के खाहूं, फोकला सुनता। छेरछेरा के सेती। छेरछेरा। अरे काली हा शनिचर, एतवार, सम्मार, मंगल नी होय रे। हाँ जी। काली हा माता हे। अइसे। का ऐसा आदमी हे रे। अच्छा। काली सम्मार कथे। काली सम्मार मंगल नी होय। काली हा माता हे। अइसे। भाई, वो पिता है तभी तो माता है, नहीं पिता है तो कहाँ का माता है? हाँ। नहीं कमाता है। आवव दादा। चलो, जीभ ला निकाल निकाल के झूप। लफ लफ जिभिया लमाए। जय हो। दई काली हा लफ लफ जिभिया लमाए। दई काली हा लफ लफ जिभिया लमाए। दई काली हा लफ लफ जिभिया लमाए। ये लाल लाल आँखी झटकाए काली माई। लाल लाल आँखी झटकाए काली माई। लफ लफ जिभिया लमाए। ये दई काली हा लफ लफ जिभिया लमाए। बदर के निकले दाई बरनन करो काला। बरनन करो काला दाई, बरनन करो काला। ये पापी मन के हाथ मुड़ी ला गुंथ के पहिरे माला। गुंथ के पहिरे माला दाई, गुंथ के पहिरे माला। ये दानव पर भारी खिसियाए काली माई। दानव पर भारी खिसियाए काली माई। हाँ, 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 लफ लफ जिभिया लमाए। ये दई काली हा। ये दई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। ये दई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। ये दई काली हा, लफ लफ जिभिया। बोल भवानी मैया की जय हो। बोल सीताराम भगवान की जय श्री राम। हुप चुप। छेरछेरा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। स्वर्गीय श्रीमती मीलाबाई की प्रथम पुण्यतिथि पर श्री थनवार साहू द्वारा 50 रुपए, पूर्वी साहू धौराभाटा की ओर से 50 रुपए, यागबल साहू वृंदावन नगर की ओर से, पूजा साउंड सर्विस वाले की ओर से 20 रुपए, इस प्रकार मेधा बाबी की ओर से 10 रुपए, गुप्तदान 50 रुपए, दीपक साहू 11 रुपए, सिंधु की ओर से 11 रुपए, गुप्तदान 20 रुपए, कमलेश की ओर से 10 रुपए, साजन की ओर से 10 रुपए, फुलसम की ओर हमारे ग्राम बोरसी को मिलेगा। आप सब लोग बहुत अच्छा सुन रहे हैं और भीड़ होगी। अभी भोजन करने के लिए लोग गए हुए हैं। साउंड भी, गला भी मिर्जा जी से बिल्कुल कुलवंती, कोषाध्यक्ष और हमारे अध्यक्ष महोदय मिल करके इन्हें सम्मान दे रहे हैं।